हा। मन तो कमालच लागी आज। हा, हा। हमार घर दूध वगैरे कोनी। हा, हा। गजियार किंमत। हा, वा। अब कोई यूं दिन बाटल भरा केरे छ। काई करा पछ? अब तो बेनोई छू। म्हणजे हाव। धापन पाणी पिभा। हाव, हाव। जेणेकरून वर बाटल गळा मटे जातो मार जीव झुरी। हाव नी, हाव नी। काई करेस? हाव। पण वर बाटल भरायचा। पूर्ण, पूर्ण बाटल भरण वाट लगावू तुला। वर काही काळजीच मत करेस तू। हा, हा, हा। कवडी थंडी लागे ता? हाव, हाव। पाणी पी पण। गळ, गळ पिऊन तू। हा? हा। बाहेर केणोर। हाव। तोळाराम। हा। इंग्लाजेर पुजारी। पुजारी, पुजारी। गरासा शान। हा। तळजा भवानीर पुजारी। पुजारी। सेवा भाया। जगदंबार पुजारी। नरेंद्र महाराज। नीलाबाईर पुजारी। कसेन? वर धुणीम भोग लगायन। पुजारी न रेवाळ रे धुणीम भोग कोण लगावा? धुणीम भोग लगायन पुजारी तो चावतो महाराज। पुजारी न रत भोग लगावा कोण? जगदंबार पुजारी, नरेंद्र महाराज जगदंबार पुजारी। अशी संगीता सरीकी दिसे 250 ओर कंती तीरथ लेरी। पुजारी न रिय तो तीरथ दिय कुण? धुणीम भोग लगाव कुण? वोर सार पुजारी चावस। बण बापू, तू नीलाबाईर पुजारी बण, मन संगीतार पुजारी बणा, ये नाजी केरी केरी बणा, बणाव आज रातभर, बणाव। पुजारी कसेन चावस? आ धुणीम भोग लगाय ना। पुजारी न रिदी, पुजारी न रिदो। पुजारी जर भोग लगाय, हा। तो धुणी रांगाला खाव लोक। हाव नी। पण भोग लगावच कना? कना? घे लोटाला ताणी जर मेल दिने। हा। हानु सजतो नाही भोग लगावच। हुड। जमरो जे घेन, हा। पातळो करजू। वा, वा। वा। हवा। अरे हम भोग लगायेर वात केरे जान, तम केवढी हसरे बापू, काय चोटे करास काय? भोगेरच वात केरेच। हा, बरोबर। बाहेर पॉइंट जणे। बाहेरच, बाहेरच। आणि बराबर वात छू। एक नंबर। तोळाराम महाराज। हा, बरोबर। इंग्लाजेर पुजारी। पुजारी, पुजारी। बापरे। खासच बोल रो, बिबिया मामा उंदेर सामूच पार्टी छ बडा। हा। मन तो काही बोलेन लगाड रो छु। हा। बोलो, बोलो बाप, तमार पार्टी चालू छ। काहीतरी भजन बोलली ती नी, हा। हा। गजिया, कळजेन वात लागच। हाव नी, हाव नी। नींद कना जागच, कळजेन वात लागच। मार तो कळजो दुखेन लग रो। काई काई बोलीन, काई काई नको हवालेर भजनेन। ए, आव। येन कळजेन वात लागेनी। आवडा बोलेवाळा तरी मार लटान देखन। आ, किती हो? काय किती? कोण, कुणच नवीन भुतडी लागीच को। काय की? वात न वात आ करी छू। मग थंडीन कवर करी छी क काई तार बीमारी छू आ करे। दुसरे फेरे ती तार दोई वात फेर लागरीच बना। अब ये अब तू काय को थंडीन देखन कर री छी, बीमारीच भा। काई छ बा मको? अब मन दोई वाते फेर लागरीच। कुकरन? एक एक मनक्यान मनक्या पसंद आगो तो देखन हा, हा, हा करच, ऊ मालम छ मन। मन वाटरोच मार लट्टा देखन पसंद आवरेच काई को। ऊ केलेरीच मन आवडा भला अमिताभ बच्चनच मळगो मन। अन मै काई साधा समजून मार डिंपल कपाडिया छी तू। ए। पच काई रेवाळो छ। भजने वाला भजन तम केवढी काई नातो जुडा रे बापू? हम कशेर नातो जुडा जाया? अब तूच का। करताना हिशोबे ती। ऊ छोरी पवारेर। हा। सामकी याडी। सामकी याडी। अब तोन वाटो तू जेता भायान देखो कोनी। अब जेता भायान, मार दादान देखो कोनी, जेता भायान कद देखो बा? अब तम भी जेता भायान देखे कोनी। अब आज बेटे जणो रामराव बापून देखे, जेता भायान कोई देखे कोनी। अन काई देखेर जो रच्छे नी। का? मन समझ लो जेता भाया एर सरीको र भा। सामका केर सरीक र? तम सामकी याडी नी देखे कोनी। देखे कोनी। अन काई देखेर जो रच्छे नी। वो कसे कर? तम हानु समझ लो संगीता आजेर सामकी याडी छ भा। तमार भाव याडी, मार भाव छे नी हूँ। म जेता भाया के पू सामकी याडी। हा, हा। आज जेता भाया अन सामकी याडी तमार कन आओगे, हानु समझ लो तम। करतानी भजन को। बोल। सामळ मार नीला। मनेर दुजो चला। ई बाई जागे मसेती। तोर माटी चाहते। माटी बिना जीव तारो जावे। ए, हे, हे, सामळ मार नीला। मनेर मार चला। सामळ नरिया, हा। कळजेन वात लागच। लागच, लागच। अब सामळ देख नरियार झटको। सामळ मार नीला। मनेर दूचू सला। म मार का केरो छू? हाव। हा? का? मन लारेर जन्म हरदेच। हाव। वोनी हरदेच। अच्छा, अच्छा। पण आतराज का खरवात रिसावच मन क्या। हाव, हाव, अच्छा। वोनी लारेर जन्म हरदेच। अच्छा, अच्छा। मनी लारेर जन्म हरदेच। छेनी, छेनी। अब तमने हरदेच छेनी, वोन मालम छेनी। हाव। अब रीस करेर छेनी, पॉइंटे बात बोलरो छू। बोल, बोल। म मार का केरो छू? हाव। लारेर जन्म हम दोई जणा रा। कुण, कुण? नीलाबाई म उजी कुण, कुण? बाप रे, तम दोई जणा रो। काई? तो जणी कुण र तमारे? अबे, उ जणीन म जणा हनू र, लारेर जन्मेर बात केरो छू म। पण हनू कनी हम दोई धणी गुणा रा करन, हम दोई जणा रा कना मन वाटो तमारे। अबे, हनू केर जमेनी? हा, उज मको। ओर सोबत जोड र मारो। केर सोबत? नीला सोबत, वो कोनी केरो। हा। ओर सोबत लारेर जन्मेर जोड र, आबेर छे। आबेर छे नी? आबेर छे जा। हा, कारण आबेर जन्मेम असे भांडगाळीर भजन। पण लारेर जन्मेम हम एक झाडेर सोगन खादे। कोण? सात जलम तार सोबत रिया मग एकीन एक। वा। पण आव। ई काय कीदी? हा। दुसरे माटीन पटाली दी, मन मरा नाकी ओर हातेती। बाप रे। हा बनी। वो काटो कुडा एकडो तूच छी काई। मनच मरायचं वासु तो आबेर जन्मे मोती मार मरे गो। हा। ओन जन्म वेदिनो पचाय। हा, हा। आणि ई वात ओन मालम छ, कतेरे जण उकी आहे। कच, कच, कच। अहो। हाव। आणि बराबर वात छ। हाव। आंगे जन्मे मज मालक रुवर। हाव नी। लोकुती दोस्तानो करन मरा नाकी मना। हाव नी। करतानी आबेर बारी म कसी तरी भजने भजने भडस करतानी बोलू छो ती। हाव। निकाल वर मार काय लेणो देणो छेनी। हाव, हाव। करतानी वन मार कुचू म। वा, वा। सामळ मार नीला। ई बाई जगे मसेती बळा। पतीचा होते। ए कुडी तो मासती पाच तत्वपती। वा भाई वा। ए कादळ कुकू गंधक तो न मारे भरोसेती। बोल भाई बोला। जरूर जावाचा। हे, हे, हे। ई बाई जगे मसेती। ये पतीचा वाचा। पती बिना जीव तारो गेला जावत। ए कुडी तो मासती पाच तत्वपती। बोल, बोल। ए काजळ कुकू गंधक तो मारे भरोसेती। बोल बाबा, बोला। जरूर जावत। हे, हे। ई बाई जगे मसेती। बोला। पती जावत। हो? जना की उ चावळ स्त्रीलिंग का पुरुषलिंग? हा। बा। चावळ? स्त्रीलिंग का पुरुषलिंग? चावळ जर हातेमाती पडगो, हा। ओन रडगो काचा पुरुषलिंग ती ई कराचा। हाव नी। अन साळ जर हेट पडगी तो? रडगी कच। ओन रडगी कच। वा। अहो। हाव। जागेर जागेप जोड छ। जागेर जागेप। ओन कती कोनी छोडो म। हा, हा। ई आंगळी छ, हाव। तो येर सिंडाप नख छ। वा, वा। आंगळी म्हणजे स्त्रीलिंग छ। आणि नख म्हणजे पुरुषलिंग छ। नख म्हणजे पुरुषलिंग छ। हाव। देखे सारू डोळा छ। वा। उपरेती बाबणी छ। शाबास। डोळा म्हणजे पुरुषलिंग छ। हाव। बाबणी म्हणजे स्त्रीलिंग छ। वा रे वा। सामळे सारू कान छ। कान। आणि मग टोचे सारू लोळी छ। हाव। लोळीन टोचस लोक। वा। कानेन काही करेनी। हा, हा। एमा स्त्री पुरुष लिंगेर वात छेनी हो। छेनी, छेनी। पण एन के कुडी मासती जेर पाच तत्व पती। पती। अन पूछू छू। हा। ओमाई पूर्ती तत्व मारो छ के? हा, हा। पूर्ती तत्व कोनी? वा। कोनी। पिंडेर पाच अन ब्रह्मांडेर पाच। पाच। हा? हा। पिंडेम पाच छ, ओमाईती पूर्ती तत्व छ। छेनी। ब्राह्मणेर माई स्त्रीलिंग छेनी। छेनी, छेनी। ब्राह्मणेर तत्व केरो छू म। कच, कच। कुडी तो मासती जेर पाच तत्व पती। पती। एन कुडी कच बेटे जेर बाईरी कुडी छ। अन माटी कुडी छ। माटी कुडी छ। हा, एक पण येरे माई बी आत्मा छ। हानू केरोज महाराज, एक एकेन पाच पाच धणी छ। हा। कुडी छ तो धणी छेनी पाच। कुडी छ तो धणी, हानु संत केरे नी, कुडी आहे महासती, त्यांचे पाच तत्व पती। वा, फोड फोडन केरो। हा। कुडी आहे महासती। त्यांचे पाच तत्व पती। पाच तत्व पती। वा। ओन संत के, ए कुडी। आओ। मस्त सदर र पडी। वा। म एक दन जर चल्या गो। ए, तार ढेकरेन लोक लगावच कला लुडी। रकाडे काई नायकेन। कशेन रकाडी है? कुडी बाळे क माई आत्मान? कुडीन। कुडीन बाळे, कुडीन। आत्मा अलग छ। अरे? हाव। साळेर फोटो काढे तो पुरुषलिंग आवच। वा। ए मनख्यार माई बी। हाव। जीवतो रो तो एन कोई, ई नायक जताणू जीवतो र। हाव। जना के रामचंद्र नायक आरो छ। वा रे वा। मायरो पुरुषार्थ चलेगो। हा, वदन। वतन वोर नाम बदलाय। रामसिंग। रामचंद्र नायकेर मट्टी वेगी। Dead body. Ramchandra नायकेर डेड बॉडी आरीच। आरोच के। रामचंद्र नायकेर डेड बॉडी आरोच के कोनी। आरीच के, आरीच। और आरीच के। वा। अतरा फरक पडच मजा येती। वा। म घर छू करतानी मस्त जगणो केरी जाऊ। इपन टिपन रकाडलं तू मरू वतोणो। उ काय को केरी रे? धरती शोभेनी रे आकाशे बिना। हा। आकाशे बिना। वर वेला मालम छ काई तोन? वा, शोभेवाळी। हा। हा, कत चलेगी आप? आकाशेरी मजा धरतीन मालम, ओरे भरोसे पैसेरो जलम। ए बाबा। ओ आकाशेरी मजा धरतीन मालम, ओरे भरोसे पैसेरो जलम। ए, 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 ओ आकाशेरी मजा धरतीन मालम, ओरे भरोसे पैसेरो जलम। ओ आकाशेरी मजा धरतीन मालम, ओरे भरोसे पैसेरो जलम। येन आगाऊ 10 लाख रुपया देच काई? हाव नी। 80,000 वेगो सोनो तरी 2 तोळा सोनो दच येन। येन। हा? हा। डायरेक्ट नगदी गाडी न मळी गेलो तो फायनान्से वटान गाडी दच येन। गाडी दच येन। तोन फोकट हुंगेनी कोई। कोई हुंगेनी तोन। येर चव मालम छे जेन मालम। मालम छे जेन। एन 10 लाख रुपया हुंडा, 2 तोळा सोनो, एक पल्सर गाडी दच न मार छोरीन लेजो केन धोकच लोक। 2014 वाया किदो जी छपच्या पर वेगे। 2014 वाया किदो गजू जे दी छपच्या पर छ। तरी 2025 एम 18 लाख हुंडा देन छोरी देन तयार छ मन। पछ काई? आबाई केरेच। कतरा दाखीरेच? लेला कला 18 लाख, छोरी जल्ले दोखला। पण म चायनी के दिनो। एकले दिन होतो पाटला रे देख। म चायच नी केना को। 18 लाख दाखे मनो। का? म चायनी केना को मग। येरेम चवच वसोच। हा, येन कतराई होणा दच। 26 एम एक वणा करीयू, 27 एम करीयू मग। हरेक बारी टोपी नाकी येऊ। ए, सालेर साल। हरेक बारी हातेम कटारी। हरेक बारी हळदी लागी है। हरेक बारी सात फेरा फरी येऊ। हरेक बारी दुला बनन जायू मग। येन एक बारी वळा देणो, धणी मर जाणो। पछ तोन छेनी चानसू। गज बात्रा काटो चटा नाकच। तोन मांडवा हेट आये देईन। झगडो कसो ये बाई। मार भरोसे छी तू। हा, झगडो कसो। मार भरोसे तार टिको। हा, हा। मार भरोसे मंगळसूत्र। और भरोसे चटकी। वंदनी। हा, हा, हा। ये हमारो सुरेश, मार भेनोई, मार साड़ो आचो बरकारोज करते आणि 21 रुपया दिनो, धन्यवाद। मन एकलेन दिनो, इमानदारीती केने तू निमा। मार भरोसे मस्त व्यवहार छे। मस्त छे। भेनोई, तार भरोसे ठीक छू करन पगू पडला लारेर फेरी। मस्त छी नी? अन अब ये फेरीर बाद तार बंद करला। हा, हा। झगडो काई? करला चाबू। उ काय केरी? हाव। कुकडो कच कलागो, कुकू जिकू। कुठे मंग्या तू? मध्ये ठीक छू, तू कसेक छुयू? आज कुकडो केरो। आज बजगो छू। हा, सवारेर कू। हा, सवारेर कू। ए, कुकडो। तोन सवार जितवार तो थावरेर काई सर्विसेम बेसाडन लावछ। महाराज। हेट मुंडी ऊंच टांग। लाय ते महाराज, हम ये लुनापुरिया, एवढी चार पाच, एवढी चार पाच, मुंडे माय लाळे चुवाती चुवाती, पकक, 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 पकक। हम ढेर लाय ते ये बॉयलर कुकडी घरेरी छ करन। घरेरी छ करन लाय ते। ये निकली बॉयलर। ये निकली बॉयलर। मोटरसाइकिल हेट मुंडी करन आयेवाळी। हेट मुंडी करन आयेवाळी। लाव ओन बोका कन छोड दो। बोका कन छोड दो ना। ओन बोका कळेनी। ओन बोका कळेनी। ओन बोका कळेनी, ओन काई कळेनी, ई गजिया छ, येर झपाटेम नाही, मार लटा उकड जाय, काई कळेनी ओन। आहा। वो बोका साम झपट मारती चली जाव। पकक, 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 बोका काई छोड दे छो ना? ये गजिया काई छोड देवाळो छ काई ओन? यार नाम गजिया कसेन पाडे लोक? निर्मलाबाई रामचंद्र नायकेर मोटबोडी उंदूर सामेती 501 रुपया दिनी गाय, धन्यवाद। अरे गजिया काई छोडेवाळो छ काई ओन? आहा। यार नामच गजिया छ। ओर नाम गजिया छ। गजिया खोरी छ करन नाम गजिया छ। म काई नू सुकारो छू। कसेन सुकारो तू? ठालो सुकारो छू म। काई काम काई? आवडा के जीवेलार काई नानक्या आकात छ मन। जिनेम डाला पाडरो छी। अरे पच काई नानक्या वेला छ मन। काई वेला छ? काई फुकट सुकारो छू म। केती सुकारो छी? अरे घर इंदूर छोरीनी कुटू छू, आज इंदूनी कुटू छू। बाप। करण सुकारो छू म। इंदून ठोक ठाकन बरोबर वाटेप लावू छू म। छू करण कशी तरी ठीक छ ये। हा। आकाशेरी मजा धरतीन मल। ओ आकाशेरी मजा धरतीन मल। ओरे भरोसे भाभिया से रोजल। ए, विचार कीदो आकाश देखतानी। हो, हो, हो। काय गो? आकाश विचार कीदो। हा। मस्त हार भर रकला कोई। वा, वा। मिनाम काय हनु पिचकारी। हनु पिचकारी। नणदोई। मिनार माई। आबार पिचकारी तू। लोक आवडा आवडा ढिगाळा काढ मेले। आबालू बरकारी तू, बरकारी तू। काय? लोक उंड्या नाकर नाक मेले लोक। वा। असे असे ढिगाळा काढ मेले। शाबास। रोटरेती फोड फाडन मोकळ चोकळ कर मेले। वा। आबो आकाश विचार कीदो। हाव। मार नाके रे, मार नाके कला। खतम मार नाके कला। उजी 7-8 दन न जाओ तो उजी रोटर फेरस कला वो लोक। सुको ठन छ रे। सुको ठन छ कला वो, तवा पर पाणी फेको तो ठन को आटा आजू। वो छोरान काई मारे छी काई? हा? ओर साम देखनी खून तो इंड्रो जीवन। नट करन कुंवारो मनक्या बिचारो वाया माया करे पच मारेस। तू तो मारन नाकू केरो छू और ऊपर लात मेल रो छू। जरा बगलती बोलेस। से रोटर फेर मेले। वो केरोज मासा मार साम देख रे, कत मार काई वेला पड़ रे कत। जना। बोल। ए विचार कीदो आकाश देखतानी। ए ठेम ठेम तना वरसायो ऊ पाणी। बोल भाई बोल। ओ पाणीरी मजा ढिगाळेन मल। ओरे भरोसे भाभिया से रोजल। आकाशेरी मजा धरतीन मल। ओरे भरोसे भाभिया से रोजल। ए विचार कीदो आकाश देखतानी। ए ठेम ठेम ऊ वरसाना को पाणी। बोल भाई बोल। ओ पाणीरो मजा मोसमेन मल। ओरे भरोसे भाभिया से रोजल। ओ आकाशेरी मजा धरतीन मल। ओरे भरोसे भाभिया से रोजल। ओ, आकाश कदर कीदो। हा। बाप रे कलागो। हाव। लोक। ढिकाळाच काढ मेलेच रे। हावनी? खालडो, खालडो काढना के लोक। वा, वा। वतळ पतळ, वतळ पतळ, वतळ पतळ, वतळ पतळ, घबरागी। ते ढिकाळच फेक मेले नी। ढिकाळच फेक रे। हा। सारी जग ऊच देख रो। वा, वा। ए भगवान। हाव। ये कोण आ रे? ये कोण आ रे? ये कोण आ रे? वेला देखे जा रो कोनी। वेला देखे जाय नी। हा? हा। सारी, ओर भजन बोले लोक। हाव। सारी जग वेगो हैरान रे भगवान, किव तोन हैदर। हनु भजन बोले। बोले। सरकी खेतेम सुकारी। हा। मारो आसू भजन बोले लोक। बोले, बोले। सारी जग वेगो हैरान रे भगवान, किव तोन हैदर। लारती के। पण हनु कोनी बोले होत। लारती के। काई? मे चोवीसेन लागी रोवेणी। वा, वा, वा। जून 8 मरगेती किदे पेरणी। ए वा, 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 वा। आरदडा जारो रे सुकान रे भगवान, किव तोन हैदर। सारी जग वेगो रे हैरान रे भगवान, किव तोन हैदर। हो। हनु बगर चेपलेर हनुमानेर मंदिरे पारे पर पाणी रेडन लोक भजन बोले। मारवाड देखे। सारी जग वेगो हैरान है बा। ए किव हैदर रे, हैदर। किव हैदर रे? हैदर से मे चोवीसेन लागी रोहिणी। से वगलडा उतर गे रे, किव हैदर। जून 8 मरगेम किदे पेरणी। वा। आर दडा जारो सुकान। हा, हा। हे भगवान। आओ। नानक्या मोठे से भगवानच के। हाव नी। ओ के कोनी? एखादी ए, हनु केवा, ए नरेंद्र महाराज। आओ। ए गजानन। एखाद म्हणा पड रे पड। आजो रे आजो के। पण ओ के कोनी? ए नीला। ए संगू। हनु के कोनी, ए भगवान के। ए भगवान के। पण असो कोई माका लाल मळो कोनी, ए भगवानी। कच्ची याडी एकांद म्हणा आणि हनु कोई कोनी के। आत कोई हुंगे नी। मन हरदे करच लोक। हरदे करच ये ना। तोन कोई हरदे करे नी। खर भगती संदेना काळा झाला। काळा झाले। ए हे हे, खर भगती संदेना काळा झाला। काळा झाले। ओ, खर भगती संदेना काळा झाला। बोल, बोल। ई वांजट विंडा कता घोळ झाला। वोन कशेर इंडा घोळेर मालम छ? मार बाप 10 कुकडी लाय। कतरी? 10। कुकडी घणो लाव बडा तार बाप, कुकड एके लाई नी। वा, आचो लाय, आचो, आचो। लायो कुकडी लाय 10। 10 कुकडी लाय? 10 लाय, 10। आणि 10 कुकडी कशी लायो? हाव, एकदम टप्पू, टप्पू। गुलाब मामा, तोन मालम छ मार बाप? हा, संगीता सरीकीच रसे। ए। अनु टप्पूच कुकडी लायो। अशीच कुकडी मस्त। वांजाड फिंजाड कोनी लायो? हा, एकदम। विंडा पर लाय? लायो, लायो। दसी कुकडी विंडा मेलेन चालू कर दिनी। हाव। कोई 15, कोई 20, कोई 15, कोई 10, कोई 15, 10। कोई 3। देना की विंडा। देना की, देना की। सेर सीजन हाटगो। हाटगो, हाटगो। अब कुकडी विंडा दे जना। हाव। कुकडी आलडावच। आलडावच। Cock, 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 कॉकच करती हिंडच। ओर इंडा कोई पडन खाजा, ओन काई लेणो देणो छेनी। ओर कॉक, कॉक काई गमाय देवाळ छेनी। अब cock, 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 cock करना मार बाप हुशार। हाव। उ तनीस लगातानी, काई खळ लगातानी, वोल्टा मा, एमा, ओमा आसरो करता, वो भसक, भसक विंडा मेल the. Mail the, mail the. उंदूर विंडा मेलेर दन चले गे। हा, चले गे। तरी उंदर कॉक काई जारो कोनी। उंदूर कॉक, कॉक जारो कोनी। हा, विंडा म्हणजे खूळ निकळ रो कोनी। काई गुना मामा? हा, खूळ निकळ रो। विंडा मेलेर छोड दिनी पण खूळ निकळ रो कोनी। खूळ काई निकळे। अम्मा मार बापेन को। बा। बा, ई काई मको 10 कुकडीला सारी घर को, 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 ये विंडाई मेल री कोनी, काई करी, असो काई को, को मकोई। अरे इंदूर बंद करनी। जना मार बाप को, ए बेटा। हाव। उंदून हानू पकड के लागो, दी तीन बारी वराड। हा, घरे परेन वराड रे, जना उंदर कॉक, कॉक बंद वच कला। हा, उंदून पकडन वराडो मा। वराडो, वराडो। वराडो तो माहिती दी, तीन कुकडी खूड निकळ गो। हा, आठ, सात नूज रेगी। सात आठ नूज रेगी। वा। अहो, दी तीन गजब रेगी, पण सात आठ उजी cock, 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 cock. उंदर भजनच वो cock, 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 cock चालूच। Cock, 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 आ, cock, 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 cock. मको बा। आव। वराडो जेम दी तीन सदरी मको ये तो कॉक कॉक कर रीच। हाव। ये जरा नसल रीच क लागो। हाव, इंदून काई इंदून काई करू? पकोडा। इंदून पकोडा, पकोडा वीट क लागो हानू। अन घरे परेन वराड क लागो। अन हानू फेक क लागो। फेक, फेक। आ फेक दिनो हो माहिती काय को दी तीन एक सदरगी। सदरगी, सदरगी। चार पाच एक उजी cock, cock. Cock, cock, cock. हानू चालू रो उंदेरो। उंदरो कॉक, कॉक चालूच। हाव। नकता कुकडो ना कुकडीने काई विंडाई देणो छेनी, लेणो छेनी, काई छेनी। अन ठालोच गराणो cock, cock, cock. अब मको मार बापेन बा। आव। पकोडा, पकोडा विटो तरी मको एक दी तीन सदरगी पण उजी तीन चार नसलडी हानूच रेगी। हानूच रेगी नी मको ये। जना काई कचा? डोकरा हानू को ये नसलडी हानू माने निकला। ये हानू माने निकला? ये माना धेर। ये माना धेर? हा, ढेकरे परेर पकोडा वकोड। अन नाकलडेम फसोड कला। जना एक कुकडी वाटे पावच, नती एक कुकडी वाटे पाये नी। इंदूर कोक भुलाव तो हानू भुलाव। अन आज भुलायच वाळा छ कोक उंदेर। ई वात जोड जाडन तो छेई नी? छेनी, छेनी, खरंच वात छ, उ केरी ती नी। जे ना कुकडीर नाकेम पकोडा छ। हाव। ओन केलो ई माजी मुजी कुकडी छ। अन उ केरी ती माजगी करतानी ये ढेकरेर पकोडा यार नाकेम नाक मेले। अन उ केरी ती अबाल। काय? कर भक्ती न, कर भक्ती न। हा, हा। कुंवारो बाप बणावतो तोन। एवढी सांभळे तम ना हरिपाठे माई। हाव। गुना मामा। हा। भावे विना भक्ती। हा। बळे विना शक्ती। शक्ती, अर्थ विना। अर्थ विना मोती बोलू नये। बोलू नये। बोलू नये। पहिले भाव चावच। पहिले भाव। पच भक्ती। पच भक्ती। अंगाडी म। हा, हा। अंगाडी म। करतानी संत के। अंगाडी म मको। आगाडी म। तू आदिलाबादेर पर। तू, हा। आंगडी भाव। आंगडी भाव। वर पच भक्ती, कधी खसोड रीची माई भक्ती तार। तार भक्तीन कोई पूछे कोनी। हा। एवढी संत लखन गे। चारी वडी ती म। भावे विना भक्ती। वा। बळे विना शक्ती। वा। हा? अर्थ विना। अर्थ विना पोथी वाचूनी काय? करतानी भजन को। बोल। भगती वेनी तार भावे बिना, सगती चाले नी रे बळे बिना। ए भगती वेनी तार भावे बिना, सगती चाले नी करी बळे बिना। ओ, माळोद सावित्रीबाई उंदूर सामेती 21 रुपया दिने, धन्यवाद। वा, आपणे भजने बाई पिसा देरीस। देनी काई गरज? कतेती उसना पासना लाईच को बिचारी। अरे। ओनेन मालम छ मस्त कुटरेच क दोई भळताणी। करन देरीच बिचारी। हा। पाटी उंदेर चालरी तरी आपणेन पिसा देरीच। इंदून कसे कुटनो लागत मालम? हा। एक बारी हमा घर पामण आवगे। हा, तमा घर घणे जाव भडा पामण। कने चले आव तू। उंदेन टाइम छेनी, टेबल छेनी, कने ढाटे आव। इंदूर देखो नी तम। हा। उंदूर सामेर पामण आये देणो। आये देणो। उंदूर सामेर पामण जर आवगो। आपणे बापेन विचारेनी हो। आपणेन विचारेनी, आपणे बापेन विचारेनी। घरेम कुकडो ये बड़के काट नाकिये। बड़के काट नाकिये, रांध नाकिये, छमड़को वंगार नाकिये, से वे जाय। अन घर कुकडो इंजन नरी ये तो खटिके गंजान शेरांग लिया है। अन इंदूर कावा देख। आपण सामेर पामणो आवणो जना इंदून छो एक मिनार तावारो जो आंगाडी महाराज हानू करजो। छो एक मिनार कोनी, दिसे अडाईशे टाटिया काटे विये मुंडे। हानू हात करजो। फुगाली गप मुंडेन। माथे हात मेलन किये। कळे दनी पछे। कळे दनी पछे अब काई रांधेर छे? तार बापाय वजन कुकडो। तार बापाय ना कुकडो काटीस ना कळत। तारच बापेर घरी। मार सामेर आयस ना कळे दनी पछे। तार बापेर। पछू माटीन खत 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 रिसाव नाके कन लगानी पछे। मन के दनी थांबनी तू। निर वोर बाप आया वजन कुकडो काय, वोर बापे घरे रघु। बड़के काट नाकी। अन मार बाप आया वजन कचो। कळे दनी पछे काई करेर छ। कान पटी। अब भेन काट नाकी तो काट नाकी। हाव नी। अब वोर बाप आया काट नाकी। काट नाकी। आचो वेगो बा काट नाकी। आचो वेगो ने। मई आजमान देखो मको आज दितवार छ, मारी बाप खाली है यार बापे सोबत। हा। खाली है मको। खाली है। खरा यार वत डाव पेच किदी। खरा यार वत डाव पेच काय किदी। वोर बापेर वणा धेर हानू लावा करची भगोला माहिती। हानू लाव करची। हानू भरण लाव जसो काई JCB खोरा जावा। एक ढिकाळ पडे देनी माहिती। एक काकरा हेट पडे देनी। एक काकरा पडे देनी लान तो ओ थाळीम फेक। अन तार बापेर वणा काई ठाल लाव ग? मार बापेरी वणा लाव धेर। कु काई लाव? माई करची नाका। माई करची पार उंडेम ले जाव। वर पर, वर पर सोर। सोर। माहिती आवडी भली करची माई लावा। भर्रा सारी। ये थडीन लाग, वो कोणतान लाग, ये कोणतान लाग, दिती ना डळी पड। मको साळो मसालो मार बापेरो, कुकडो मार बापेर, लायवाळो छोरा म मार बापेरो, घर मार बापेर, अन फुकट खावणी वलाद माई उच रीठ सरका सरकान खावा पडा। नानक्या कुटेर धंदा छी। करताणी। करन कुचु म कुटो। करची साम देखोन गाले साम खपकाव रे कुटो इंदून। करन कुचु म 8 दने एकांद वणा तरी कुटो। काई? कुटो, कुटो मुको। तमार साम हाट केर केरामेरीर जावच नी? केरामेरीर हाट छ? दितवारी हाट उंदूर। दितवारी हाट केरामेरीर छ। पण थावरी सान नक्की कुटो म्हणजे कुटो। कसे? ओची तबियत आचरस। बाई मनक्यार तबियत आचरस। ओन कनाई दकाईनी, ओर कनाई मातो दुखेनी, ओन कनाई टांगे दुखेनी, उ तमेन कनाई हाटे न उंचुकन सताईनी, उ कनाई तमेन जत्रा न उंचुकेनी। फक्त थावरी सान थेपड नाको, तम मोकळे वे जाओ चलाओ। हमार साम तो सिस्टम किदे छा हम। काई? वरस्पती जैनुरेर हाट बदवारी सान जेर जेन बाई मनक्यान कतराई कुटो कोई छोडा नाही। हात फेरो। मोकळो रच जीव होती। न कुटते वे सवारती मार बात मानन कुटेर चालू करो तम। जाय दिनी पूरी उडी आपणे काय बोलनी तू? तार तो भांग कतेर को छकच? भांगेन तो घणो शेरावो, लटन शेराणो लागत। हा, किदो सत्यानाश। तार सासू बोलच ना तो गट गट आवाज बढायची तू। हमार वणा डाव पेची करायची काई? भगती वेनी रे भावे बिना, संगती चालेनी केरी भावे बिना। ई भगती वेनी रे भावे बिना, संगती चालेनी केरी भावे बिना। ए भावेती हनुमान वटान लायो बली। ए लजुमणेरो कीदो र रखवाली। बोल भाई बोल। ए लजुमण जान बचगो ना। ए भगती वेनी रे भावे बिना। संगती चालेनी रे भावे बिना। ए भावेती हनुमान वटान लायो बली। ए सारी जगेरो ऊ छ रे रखवाली। बोल भाई बोल। ए लजुमणेन बसाली रे जना। संगती चालेनी केरी भावे बिना। ए भगती वेनी रे भावे बिना। संगती चालेनी केरी भावे बिना। ओ। जना कीनी? हा। कुंवारो बाप बणाव तोन। बणाव, बणाव। सेवा भाया। हाव। भक्ती कोनी कीदो। कोनी कीदो। सेवा भाया भक्ती कोनी कीदो। हा। ताल तोल समानन वरू भावेती रो। रो, रो। भावेती रोज ना भिकाणी नी वरला लगे, सेवा भाया मार भक्ती करल रे, मार भक्ती करल रे। धाटी, धाटी हिंड मार सारू। डोकरी बणी, छोकरी बणी। काई काई बणी। भिकाणी बणी। काई काई बणी। काई काई बणी भक्ती दी। मार सारू। हा। करतानी वर पुजारी छू म। हाव नी। पुजारी न रे प्रिया। हा, तो जमेनी। पोरादेवी माई। हाव। रामराव बापू चले गो। चलो गो, चलो गो। बाबू सिंगेन पुजारी रकाडे। वा रे वा। कसेन? कसेन? धुनी ठाल रे जाय। हावनी, हावनी। धुनी ठाल न रेवणो। रेवणो कोनी। अन ठाल, ठाल धुनी जर देखे तम कधी? हा तो। एखाद वसाड, वसाड धुनी देखो तम। हाव। वसाड धुनी देखो भाई। हाव। एवढी, एवढी देखन देखो, ओवढी देखन देखो। देखो, देखो। वात होतच। हाव। हा, निकान धुनी माय राखेन कोई हुंगे नी। हुंगे नी, हुंगे नी। अन वोन पुजारी जर रो। हा तो। तो धुनी माय राख खावच लोक। खावच रे, खावच। कतरा दन खावच? कतरा दन? पुजारी भोग लगाय वतरा दनच खावच। शाबास। पुजारी मंदिर छोड देन चले गो। हा तो वो मंदिर धोके नी। हा, हा। अन वो राखेनी कोई हुंगे नी। वा, करन पुजारी चावच। करतानी पुजारी चावच। वा। हा। हा, बेर फेरेन तो लटान सेराईचू। आवा। दुसरे फेरेन केन केन सेराय तमार तम। अरे, बोल। अब तमने के जाऊ म, मनक्यार भरोसे काई छ? का, का? जगेन निर्माण करेवाळो। हा। सेन तमने हमने जन्म देवाळो जेर नाम ब्रह्म। वा, वा। हा। सेर पालन पोषण करेवाळो जेर नाम विष्णु। वा। सेर संहार करेवाळो ओर नाम महेश्वर शंकर भगवान। हा। ब्रह्म विष्णु महेश ये काम छ। हा। 33 कोट देवेर राजा इंद्र छ। वा। पाणी पाडेवाळो वरुण छ। हा। हा? हा। आपणेन वजाळो देवाळो सूर्य छ। छनी, छनी। औ। औ। वजाळो देवाळो सूर्य छ। हाव। रात वणा आपणे फेरी काढेवाळो चंद्र छ। हाव। इंदुर कती नाम छे जा। टमरेले सदा छेनी। इंदुर झाड झाड टमरेले सदा नाम छेनी। पण ये केव करच? एकांदीर भजने बी आयनी। एकांदीर भजने बी आयनी, ये केव करच? हाव। काई करू बाई, आपकान 10 एकर नागर नाकी जो रुमना तरी पकडता आवच का? काई करू बाई? एक एक, एक एक बाईन आदत रच। बाई, चार थैली पलाटी का नाकी, 1.5 एकर नागर नाकी, वन वकर नाकी, कासरान रुमना आपटच काई? एक छोरान वायाई करा नाकी, छोरीन वळाई नाकी, माटी काई दुबई गोचक मस्कट गोच। हाव नी। एवढी डेअरिंग करच हो। मग कसे एक जुजोड़ो कुचू, येने बारी सता जर देना को, येर सता कधी कोनी चाले दिनो। हा, हा। एक बारी वाहनु घर कोनी रू, म हा। घर कोनी रू, होटो आन देखो तो का एक छोरा जन्मेली। कोण? बाई? हाव रे। बाप रे। म घर जाई। म घर जाई जा। हमेन मालम छे बडा। बाप रे, येन तो छोरार नामही मालम छे। म घर जाई जा। ये घर छे। आता आणि देखो मा। बाप रे। छोरा जन्मेली। अरे बाप रे। अब जन्मेली तो जन्मेली। हाव। उ केरोन काय को मन माया आहे देरो कोनी। शाबास। हाव नी? घरे माया देरो कोनी। वाया देरो कोनी। हा, हा। आय देरो कोनी नाम को, ए, कुण छी तू? हा। म कला को मारे याडीर छोरा छू। शाबास। याडी। बाप रे। बाप रे। याडीर छोरा छी। अन बाप? मको ये घरे धणी म छू। हाव। म घर छी जान तू को दाबळे मारी पडो मको। बाप रे। म वंची निक चानस देना को तो। हाव नी। संजीवनी। हा। जोकडो बारांग बणा मेली। बाप रे। असो रिसाय मन रकाडोच कोनी होन। हा, हा। काटन फेका दिनो साडे। काटच नाको। काटच नाको। काटच वो। पण मारो भेळन वोन जीवतो कीदो। हा। माटी सर्व सो। गोपाल कृष्ण भगवान की।